ये शरीर में, यहाँ तक कि आंखी के पुतरी मा तहीं समा हस रोशनी। येकर आंखी के पुतरी हा अतका बड़ हे, त येकर बिरोनी कतका बड़ होही? कतको बड़ रहय, हमला का करे बर हे? ये रोशनी, कइसे बतावंव? कइसे बतावंव तोला मोर मन के बात वो, आके ते थाम ले रानी ए दोनों हाथ वो। झन छूटे मया के डोर, झन छूटे मया के डोर। वाह रोशनी, कभी मोर मया में तोला विश्वास नहीं हे ना? त ठीक हे रोशनी, आज इही पेड़ में फांसी ओरे के अपन जान दे दूहूं। देख के, फांसी ओरे बर रोथस बेटा, दाऊ के एके झन रेमटा कस लइका अस रे, निच्चट सरहा सन पेरा डोरी म रोबे, डोरी ह टूट जाही, ते बांच जाबे रोगहा गतर के। जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू, जीना लागे मयारू राजा मोर, जीना लागे मयारू राजा मोर। वाह दीपक, ते तो सच में नाराज हो गेस पगला। मैं तो तोर से मजाक करत रहेंव दीपक। वाह रोशनी, त का मोर मया तोला मजाक लगथे? त ठीक हे रोशनी, आज ये तोर हाथ पकड़ के वादा करत हंव, अउ ये धरती, आकाश, चंदा, सूरज ला साक्षी मान के कहत हंव रोशनी कि आज शादी करहूं ते तोर साथ, अउ कल शादी करहूं ते तोर साथ। महूं कसम खा के कहत हंव दीपक, आज जाहूं ते तोर घर, अउ काली जाहूं ते तोरेच घर। अउ महूं खतरनाक टाइप के कसम खा कहत हंव, आज साखोचार पढ़हूं तुंहर मन के, अउ काली साखोचार पढ़हूं तुंहर मन के। ओतको म कइसे? ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। कन्या को बुलाइए, दो चप्पल चमकाइए, महाराज के जेब में 251 रुपया डालिए। बक बको बको, बक बक बको बको, बक बक बको बको, बक बक बको बको, स्वाहा। जइसने आथे तइसने। सुनत हस जी? हाँ जी। अब तो ना ते बनबे राजा अउ मैं बनहूं रानी। तेरे मेरे बीच में प्रेम कहानी। हाँ रोशनी, ते बनबे रानी अउ मैं बनहूं राजा। तो मैं बजा दूंगा गुदुम बाजा। दीपक। हाँ रोशनी। ते तो ना पगला, तोर मया के जाल में मोला अइसे फांसे, अइसे फांसे कि तोर मया मोर बर ना एकदम अनमोल हो गे पगला। रोशनी, का मोर मया तोर बर अनमोल हो गे? हाँ दीपक। लेकिन का बतावंव रोशनी, तोर मया में ना मोला कुछ कुछ होथे रे पगली। अइसे का? बता ना। बता ना। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। ये टूरा हा करही बदल ले, का ठोक सोले के पौवा जमा के आगे हे का रे? तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के मोर मन मोहे, तोला देख के मोर मन मोहे। कुछ कुछ होथे रे। दीपक। हाँ जी। मोला ना हमेशा एक ही बात के चिंता सताए ला लगथे दीपक। का बात के रोशनी? दीपक, आखिर कब तक हमन अइसे छुप छुप के मिलत रहबो दीपक? एक न एक दिन ए समाज वाले ला, ए बस्ती के, तोर माँ बाप, मोर माँ ला, ए हमर प्यार के बारे में पता चलबेच करही दीपक। हाँ। अउ ते तो जानथस, ओमन कभी हमन ला एक दूसरे के नइ होन दे दीपक। अउ मैं तो तोर बिना एक पल भी नइ रह सकूं दीपक। रोशनी, त का तोला इही बात के चिंता सताए जाथे? हाँ दीपक। अरे, एकर उपाय तो मैं सोच के रखे हंव। सोच के रखे हस? हाँ रोशनी, एकर उपाय हे। कल ते एक काम करबे, कल ठीक 10 बजे ए करहीबदर के बस स्टैंड में ते मोर इंतजार करबे। काबर? काबर? काबर कि हम वहां से कहाँ चले जाबो, सीधा रायपुर शहर। उहाँ जाके का करबो? उहाँ जाके तुमन दोनों कोई झिल्ली बिनहू अउ का करहू? नहीं रे पगली, वहां जाके ना दुग्धाधारी मंदिर में सुग्घर अकन जयमाला शादी कर लेबो रोशनी। फेर देख रोशनी, ए दुनिया के कोन ताकत हे जे हम दोनों ला एक होय से अलग कर सके। ते सच में कहत हस दीपक? हाँ रोशनी, मैं सच कहत हूँ। कहीं धोखा तो नहीं देबे? पगली, मैं तोर से वादा करे हूँ अउ वादा करके कभू धोखा नहीं देंव। कल ठीक 10 बजे ए करहीबदर के बस स्टैंड में मैं तोर इंतजार करहूँ। ले ठीक हे दीपक, कल मैं पक्का आ जाहूँ। ठीक हे रोशनी। ले जात हूँ दीपक। हाँ रोशनी। बाय बाय दीपक। टाटा रोशनी। ले रे खेत, महूँ एक ठा धान में दवाई छीते बर आहूँ ना, तभे आहूँ दादा, तलगस ले हमो जात हन। टाटा। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना। मोर दिल मा कुछ कुछ होथे। मोहनी सूरतिया हे तोरे, मोला मोला दीवाना बना, धड़कन सही मोरे दिल मा, तोरे मया समा। छोटू! मया। तोर सत्यानाश होय ते। एक से एक गीत गा जात हस भाई। रंग रंग के। त कहाँ सुने गा? खार में। बजत कहाँ रहिसे? गाँव में। माइक होय भैया। ओ, पोंगा रेडियो दादा, पोंगा रेडियो। त ते कहाँ जात हस? ये खेत ले वो खेत। ले ठीक हे भाई, महूँ घर जात हँव। ले जात हस। हाँ। बिन पानी मछली कस तड़पौं सनम। का मया के तैं रोग लगाए, एको घड़ी तोला नइ देखँव सनम, जियरा मोरे अकुलाए। छोटू! हुड़क तो जात रहे भीती। रंग रंग के घलो गीत गा लेथस गा। तोर दिमाग भ्रष्ट खा दिया अभी। तो का का सुने भाई? अउ सुनबे? सुना ना भैया। तोर का नाम हे? का नाम हे किसे? दीपक। तोर का नाम हे? का नाम हे किसे? रोशनी। वइसनो कहे भैया? करसेट कहे ना भैया। अच्छा, करसेट कहे। ते बनबे राजा, हाँ। अउ मैं बनूंगी तेरी रानी। वइसनो कहे भैया? करसेट कहे ना भैया। अच्छा, करसेट कहे। तब का कहे छोटू? काली 10 बजे, हाँ। ते करहीबदर के मोटर स्टेशन में आ जाबे। हाँ। तहाँ रायपुर जाबो अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करबोन कहे। वइसनो कहे भैया? करसेट कहे ना भैया। छोटू, हाँ। मैं जान रहेंव भाई, हाँ। ते हमर प्रेम कहानी ल कोई जगह छुप के देखत रहे भाई। हाँ। छोटू, हाँ। मैं तोर कर हाथ जोड़त हँव भाई। त मैं का करत हँव मोर भाई? भैया, ये बात ला ना बाबूजी कर मत बताबे। हाँ, नइ बताओं, नइ बताओं। नइ बतास ना? हाँ। त मैं जाओं? ले जा। हाँ। मैं बताऊं। छोटू, छोटू, ये छोटू। भैया, हैं? जब मैं शहर गे रहेंव भाई, हाँ। त ते मोला लाय बर गे रहे। हाँ। त ते मोला पैसा मांगे रहे। तहन ते पैसा दे रहे। तहन भट्ठी में SBI पियेंव, SBI पियेंव, ते कपड़ा म गंदा कर परे रहेंव। ते इहिचे तरिया ल तिही ला कांचे हस। नहीं छोटू, ते मोला वो दिन एक पौवा के पैसा मांगे रहे भाई। हाँ। आज ना मैं तोला दू पौवा के पैसा दूहूँ भैया। तीन पौवा। कैसे? पहली वाला एक अउ अभी वाला दो। अरे यार, पहली वाला एक, अभी वाला एक, दोनों मिला के दो तो होइस हे का? तब फिर मैं, हाँ। ये, ते भले दू जगह चार पौवा ले ले भाई। हाँ। मगर ये बात ला ना बाबूजी कर मत बताबे। हाँ, नहीं बताओं, नहीं बताओं। नहीं बतास ना? लेकिन धोखा नहीं होना चाहिए भाई। धोखा नहीं हे भाई। हाँ। घर में आ अउ पैसा ले। हाँ, हाँ, ले बन जी। जा भैया। ले जा। हाँ। ते जात हस दीपक बाबू? जात हँव भाई। मैं तो नी देखत, कइसे भांय भांय लगथे यार। वही दे ना यार। जल्दी आ जाबे। कहाँ? करहीबदर के मोटर स्टेशन। तहाँ रायपुर जाबो। हाँ। अउ दोनों कोई जाके दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी कर लेबो। अरे शादी करइया। ये दीपक। का होगे भाई? जातिच? जात हँव भैया। जल्दी आ जाना डार्लिंग। ओ, तहूँ कुछ के कुछ बोलत रहथस भैया। हम तो नी देखन ते कइसे भांय भांय सांय सांय लगथे हो। त तोर क्या लेना हो जी? दीपक। का होगे भाई? I love you। अइसन बोलथस ते कुछ लगथे त नहीं लगे गा? लगथे तभे तो I love you कहत हँव का। त मोला कहे जी? त तोला नहीं कहूँ त कइसे डोकरा ल कहूँ जी? हट यार। ये दीपक। का होगे भाई? जातिच? जात हँव भैया। झन जाना राजा। हाय अल्लाह, गुड़ खा के मर जावां। दीपक। का होगे यार? ऐ लबरा तेरे प्यार में, ऐ लबरा तेरे प्यार में, मैं लबरी हो गई। सरी मंझनिया घाम में। कैसे होगे? हल्का से कबरी हो गई। वाह, कबरी वाला। जतिक बेर के आहों ततिक बेर के बनात हस मोला उल्लू। जतिक बेर के आहों ततिक बेर के बनात हस मोला उल्लू। एकरे सेती कहाथों दीपक बाबू। काला? मैं बाबा जी के ठुल्लू। ते घर में आ, जतना खाबे ना तेला खवाथों मैं हा। तीन चार पाकिट देबे हो। हाँ, ते घर में ता ले ले। त जातेच हस जी? जात हँव भाई। ले जा। हाँ। जाते अच्छा जी। जा भाई। आई तो। वही दे ना यार। त मैं तभी तोरे भर के हंव दादा। अच्छा, मोला नहीं कहाथस? त ते जा ना यार। ले जात हंव भाई। काबर आथे मोला। ते मोला जान देबे दिनेश भैया। त कइसे मैं बुलात हंव कहिके? अच्छा, मोला नहीं कहाथस? काबर आथे मोला राजा। ये दीपक। का हो गया? टाटा। हट यार, बाय बाय दीपक। हट। अरे तोर सुरता। ये सुखिया, बाहर निकाल। कोन दरोगा? कोन गुड़िया? गुड़िया, गुड़िया तो दिखत घलो नहीं होही। करम फूट गे सुखिया, भाग खुल गे वो। काय करम फूट गे, अउ भाग खुल गे कथस गा? फूटही तब तो खुलही सुखिया। बात ह काय तेला बने बने बता। तोर टूरी। का हो गे मोर टूरी? अउ दाऊ के टूरा। हाँ। ये मा रायपुर जवइया हे अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करइया हे। ते हा सोच समझ के गोठिया दरोगा। त कइसे मैं पी खा गोठियात हों या? त ते मोरे घर के गोठ ला मोरे जा करबे गा? त तुंहर घर के गोठ ला तुंहर घर नी गोठियाहूं, त कइसे पड़ोसी घर जा गोठियाहूं त? त हमर घर के गोठ गोठिया ते कोन होथस गा? मैं दरोगा होत हों या? हाँ, दरोगा होस ते कोन होस? हैं? अगर बात ह सही, तब तो ठीक हे। हाँ। अउ कहूँ बात ह झूठ होइस ना, त 12 बजाहूँ मैं। अब ये बात ह कोई सत्य होगे, ते 12 दूने 24 बजाहूँ। हाँ, काकर 12 बजथे, काकर 24 बजथे, अभी मोर बेटी ला दे तन पता। ले बला, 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 बला। रोशनी, ए रोशनी। का होगे माँ? कहाँ गे रहिते? बारी डहर तो बइठे रहे हों। त ते बारी में का करत रहिस रे? मोबाइल में बात करत रहे हों। हाँ, ओकरे बाद तो पहले नंबर 8 रे, रांची तो पहले नंबर 8 रे। तोला मैं पूछथंव या, ए हमर घर में कोन आथे, कोन जाथे, तोला कोनो चेत नहीं हे? कोन आहे ते ना हो? जा देखबे, जा। मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई, मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई। अउ करहा उरा दुरा कोचाती हो। का होगे? ऐ तोला देख के जाने तमन्ना, ऐ तोला देख के जाने तमन्ना, मोरी दिल मा कुछ कुछ होथे रे। ये डिग डिगा डिग डिगा वो। लेन बोल ना या। अभी मारवा चाटर चाटर गोठियात रहे। हाँ, दरोगा बोलत तेकर जवाब ला दे रे टूरी। हाँ, एकर मुंह सिला गे अब सूजी सूत में। अभी मारा ते कहीं सुआ कस बासत हे, कहीं तोर मुंह चपटी बना गे। अब कोंदी पर गे। हाँ, आज तोला छोटे ले बड़े करे, पढ़ाई लिखा, इतले दे काई काई करे। तोर दाई के नाक ला चाक ले कटवा दे रे बेसरा। इला जाना तो रोनल पारा, खेत डाल लेगते अउ रगेड़ते, तोला रे टूरी। अइसने मारथे, मोटियारी लइका ला, अइसने फटाफट मारथे। तेरे माँ को प्रणाम करूं मैं। लइका मार के मारे दंदर के बइठ गे अउ ये दे उठ गे। सुखिया। भैया। मारे में काम नहीं जमे बहिनी। ता? सोचे में काम हा जमथे। हमर तो बुद्धि से काम नहीं करत दरोगा। ते दाऊ जी कर जाबे। हाँ। अउ तोर झोली ला फैलाबे। हाँ। अउ दाऊ जी ला कबे। हाँ। दाऊ जी, मोर बेटी अउ तोर बेटा के गोठ नदिया नरवा तरिया डबरी म होवत हे दाऊ जी। मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के राख ले दाऊ जी। इही घर के बात आ, इही कर रही जाई दाऊ जी। ये गरीबी ना तोर कर झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। मोर बेटी ला तोर बहू बना के राख ले दाऊ जी, राख ले दाऊ जी, राख ले दाऊ जी। अइसे कबे रे भाकली। कस दरोगा? हैं? ओ दाऊ हमर बात ला मान जाही का? तोर बात ला सुखिया? हाँ। दाऊ जी जरूर मानही वो। एक काम कर। कइसे? संघरा जाबो, दाऊ जी जान डरही। जान डरही का? ते कले में अघवात हों, ते पीछे लग गया। ले। ये लक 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 करत हे दाई ये। दोनों नैना वो तो। लक लक करत हे दाई, दोनों नैना वो तो। तोर दोनों। वाह, दरोगा, अरे कहाँ लागे भारी खुश हस रे? ये खेत देख के आत हँव। अरे, का हाल चाल हे खेत डहर जी? वो खेत के हाल चाल मत पूछ। कइसे रे? वो धान में पूरा बीमारी झपा गे। अरे, जब तोला नजरे नजर में देखत रहेंव, कहात हँव तोर राज ले बीमारी झपाही रे। देखई में कोई कमी नइ चलत दाऊ। हाँ, वही तोला कहात हँव। जरूरत पड़ही दू चार झन बनिहार लेके तत्काल दवा अभी दू झन बनिहार चलत हे। अइसे ना? एक झन टूरा हे, हाँ। अउ एक झन टूरी हे। कोई बात नहीं, काम होना चाहिए। काम तो बरोबर चलत हे दाऊ। अच्छा, अच्छा, अच्छा। ए दाऊ जी मन नइ हे का? अरे, काकर आवाज रे? काकर आवाज? अरे, दरवाजा में जाके देख ना। दरवाजा के आवाज? कोन, सुखिया के आवाज? काय ओ? दरोगा। हाँ। दाऊ घर में नइ हे का? वो घर में हवे। जा न कहि देबे, सुखिया हे कहिके। हर दिन आते जाते रथा सुखिया। कइसे दिन भर तुम्हर बलइया लगइया लगे रहा। चल दाऊ भीतरी में चल। काय दरोगा? इही तो रे हे। अरे, सुखिया का रे? सुखिया दाऊ, सुखिया। अरे, ए, सुखिया। हाँ दाऊ जी। अरे, आन दिन तो मस्त तोर काम के बेर हाँसत गोठियात हस। आज कइसे एकदम उदास दिखथस वो? कइसे काखे बउक के गोठियाथस वो? अरे, तबियत ठीक हे कि नहीं? ये मितानिन मन ला बुलाए लगही का? काबर? एले 102 में बालोद के हॉस्पिटल लेगथे। वाह, अरे, हॉस्पिटल ले जइया। अरे, बस्ती में तोला कोनो कहीं कहि दिस का सुखिया? दाऊ के रहत ले। अरे, कोनो कहीं कहि दिस होही। बुला लेते मोला। बिचारा दौड़त आ जातिस। दाऊ जी। हाँ। अतेक बड़ बस्ती में तुँहर रहत ले मोला कोन ह काहीं कही दाऊ जी? कइसे का होगे? फेर गोठियाहूँ कहत हँव, लेकिन मोर मुँह कोती ले गोठ नइ निकलत दाऊ। देखत रे दरोगा। चाटर चाटर गोठियातेच हस वो सुखिया। अउ मुँह डहर ले गोठ नइ निकले कहत हस। गोठियात हस ते मुँह डहर ले गोठियात हस का? ते अउ कहूँ कोती ले बनथे? अरे बोल ना सुखिया, बोल ना वो। अरे मेन पॉइंट ला बोल ना, मेन पॉइंट ला बोल। दाऊ जी। हाँ। तुम्हर बेटा अउ मोर बेटी के गोठ ह तरिया नंदिया खेत खार म होवत हे दाऊ जी। अरे? ते मोर बेटी ला तुँहर घर के बहू बना लेतेव दाऊ जी। इही कर के बात ह, इही कर रहि जतिस दाऊ जी। ए गरीबिन ह तुँहर जगह झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। ए गरीबिन के बेटी ला तुँहर बहू बना लेतेव कहत हँव दाऊ जी। ये दे, ओकरे बर डर्रात हस सुखिया, दाऊ जी मान गे बिचारा। चुप! दरोगा। मालिक। देख सुखिया हमर सामने कतिक सुंदर बात बोलत हे। आनंद आगे दाऊ जी। एक झन हमर लड़का। हाँ। अउ चाहे त हम अपन लड़का के शादी करबो 5 से 10 लाख रुपया अरे खर्च। कई लाख उरक जाही। आज फोकट में हमला घर बैठे बहू मिलत हे दरोगा। तेकर सेती राख ले कथों गा। हाँ, हाँ, हाँ। मोला विश्वास हे दाऊ जी कि तुमन मोर बात ला मानहू कहिके। त दाऊ जी हा तोर बात ला नइ मानही सुखिया, त अउ काकर बात ला मानही ना गा? सुखिया! काकर सामने बात बोलत हस? अब बात बोले के पहिली सोचे काबर नहीं? काकर सामने कइसे बात बोलों? मार बरतर के गोठियात हस। अरे लइका जात, कोई रस्ता बाट में हँसी दिल्लगी होगिस होही। का तोर बेटी ल बहू बना के रख ली? सुखिया गतर के। सपना देखथस का सुखिया? रात भर। तोला भीख चाहिए ना? तोला भीख चाहिए ना? एती आ। ये तरफ आ। बुला रे। बला दाऊ। बुला ना गा। ते बला ना गा। अरे बुला ना रे। मैं बलाथों मोर बाप, मैं बलाथों। चल दिया। अउ गारी खवाथस। तोला भीख चाहिए। फैला तोर झोली। बने चाकर के फैला। अउ धर ए 2 लाख रुपया। हाँ। अउ कान खोल के सुन ले सुखिया। अउ थुकुल लगा के पइसा ल बने गिन ले सुखिया। तोर। हाँ। अउ कइसन हो तोर कलमुही टूरी। हाँ। एकर सकल मोला सुबह तक ए गांव में नइ दिखना चाहिए। अउ दिख गे त दाऊ बड़ा खतरनाक आदमी हे। अरे मान गे ते तो धीची अउ दरोगा अपन कलेजा खवा दूं। लिमोरा के मन ला कइयो झन ला खवा हे बिचारा हा। अउ खवा क्या था? जी। परसुराम रे दरोगा, परसुराम। परसुराम। गलत, चुप चुप काट दिही। इही मार काट में रायपुर के जेल में 25 साल रहे बिचारा हा, तेकरे सेती एकर दाढ़ी उमिया हे। दाढ़ी उमिया हे। दाऊ जी, का 2 लाख रुपया ला देके ये सूखे के मुंह ला बंद कराना चाहते दाऊ जी? तोर भलाई के कारण। आज मोर घर में सियान नी, तैं गाँव ले मोला बाहर निकालना चाहते दाऊ। तोर अन्याय ला देख के। अरे जीवन भर तो मैं तोर घर कमाहूँ दाऊ, ते पैसा तो मोला नहीं पुरिस, का 2 लाख रुपया पुर जाय? हिसाब से खर्चा करबे सुखिया, महतारी बेटी ल मरत ले पुरही या। दाऊ, आज सुखिया ल गरीबिन जान के ये सुखिया पर अतेक अत्याचार करथस ना दाऊ जी। अइसन पैसा म थूकथे सुखिया, अइसन अइसन पैसा म आगी लगाथे। दरोगा, हैं? सुखिया पैसा फेंक के चल दिस रे। कहाँ फेंकी? ए कर फेंकी। चलो खोजो। दरोगा, हैं? अभी तोर और मोर छोड़ बीच में कोई तीसरा आदमी नहीं रहिस। हैं? पैसा गिस तो गिस कहाँ? पैसा ला धरिस ते धरिस कोन? ते धरे हस का? नहीं धरे हों गा। सही कहाथस रे। धरे रहते त नहीं देतेंव दाऊ। अउ ये का हरे रे? मैं दुहूँ कहत रहे हूँ। या। मैं दुहूँ कहत रहे हूँ दाऊ जी। अच्छा। अब आप मन निकाल दे रे भाई। वाह, दरोगा। हैं? देख, सुखिया हमर सामने कतिक बड़े बात बोल के चल दिस रे। तोर आगू में। वो गरीबिन के बेटी ल कोई हम अपन घर में बहू बना के ले आए। तोर शान शौकत इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही दाऊ जी। दरोगा, हैं? कहीं वो सुखिया मोर नाक में चूना त नहीं लगा दिही रे। ये गाँव के मन पोछइया नहीं मिलही का गा? पोछइया नहीं मिलही का गा? एक काम कर दरोगा। का काम? धर ए 2 लाख रुपया। अइसे? और अइसे जगह जा और अइसे आदमी ढूंढ के ला, ताकि महतारी बेटी ल जान समेत मार दे रे। ना रहे बाप। और ना बजे बांसुरी। हैं, अभी जात हूँ, बाहर से गुंडा लात हूँ मैं। जल्दी जा। चल। बाहर से गुंडा लाहूँ, महतारी बेटी ल जान समेत मार दिही अउ 2 लाख रुपया पा जाही। तेकर ले महतारी बेटी ला जान समेत मिही धसा देंव का? 2 लाख रुपया मोला मिल जाही। अउ मई लोगन ला मारना कतिक बड़ के बात हे गा। एक लौठी चमका तन भड़ांग ले। खाए पिए मस्त हे गा। ए दाऊ जी। दरोगा। मैं सोचे हूँ। अरे, का सोचेस रे? महतारी बेटी ला जान समेत मैं धसा देंव का? हाँ, वाह, तहूँ मर्डर करथस रे। कइयो मर्डर। दरोगा, हाँ। मगर मोला एक आध दो मर्डर के बात बता, ताकि मोला विश्वास हो जाए रे। मुसवा दोई, मुसवा के मर्डर। मुसवा के मर्डर। दरोगा, आई? ये कोई मुसवा नो हे रे। त ये छुछू हे। छुछू हे। त गा। मैं समझ गया दरोगा। दाऊ जी। तैं मोर इज्जत ल अपन इज्जत समझ के काम कर दूं कहाथस। त गा। 2 लाख रुपया तो धरे हस बेटा। धरे हों ना। भगवान कसम, कोई महतारी बेटी ल कोई जान समेत मार दे रे। हाँ। मोर 2 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ा दूं। फेर का समझथे वो सुखिया? फेर देखथों मैं वो सुखिया ला। त गा। अरे जे सुखिया हमर सीथा ल खा के पलिस। तोर जूठा पसिया ल ओकर टूरी पीस। तो जानत हस। तब बोलत वो सुखिया हमर करा बढ़ चढ़ के बात बोलही रे। तोर आगू में। अरे वो सुखिया मोला का समझथे दरोगा? तोला अपन समझथे दाऊ जी। आपसी भीतर के कथों, आपसी भीतर के। अरे वो सुखिया बर मैं का का नहीं करे हों रे। कइयो हजार के लुगरा ले रहे दाऊ। ओकर टूरी के छट्ठी में गा, ओकर टूरी के छट्ठी। हाँ। ते आ ले ले सुखिया, इहेच रस्ता बर लेत आबे, महतारी बेटी ल कुदा कुदा के छरहूँ मैं। कहाँ जाय मोर मारे बुचक के, ते आ ले ले सुखिया। हाँ, छन्न मनु छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम निपानी की ओर से 110 रुपए की सम्मान राशि प्राप्त है। साथ ही भगवान सिंह होटल वाले मीना बाई की ओर से 25 रुपया, कुम्मन तारन लिमोरा की ओर से 25 रुपए की सम्मान राशि प्राप्त है। हमारे संग सबकी ओर से तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। रोशनी। का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। ओ दाऊ जी महतारी बेटी ल मरवा दूं कथे रोशनी। जेला ओ दाऊ कथे ना, ओला करके रथे बेटी। मैं कहत रहेंव रोशनी, चल हमन ए गाँव नइ रहन रोशनी, कोनो जगह बनी भूती करके जी जाबो बेटी। चल रोशनी चल। नहीं माँ, मैं नहीं जाऊँ माँ। काबर नहीं जाऊँ कथस तें? माँ, मैं दीपक से बहुत प्रेम करथों माँ। रोशनी, तें रात दिन दीपक दीपक लगाय हस रोशनी, तें दीपक से प्रेम करथस रोशनी, लेकिन दीपक तोर से प्रेम नहीं करे। अगर दीपक तोर से प्रेम करतिस ना, हमर घर में आके तोर पाँव धर के अपन घर में लेग जातिस रोशनी। धोखा डारे, त ओकर नाव ला झन ले। चल बेटी चल। नहीं माँ। ये सुखिया, फटक के लौठी मारूंगा। तोर मर्डर अउ तोर टूरी कतल। कोन भेजे तोला गा? दाऊ जी। अउ का दे हे? 2 लाख रुपया। अउ का दे हे तेमा? 2 एकड़ जमीन। 2 लाख रुपया, 2 एकड़ जमीन। ये महतारी बेटी के जान ले जादा होथे का? पैसा चाहिए, जमीन चाहिए, किसी का जान का परवाह नहीं चाहिए। हाँ, तोला जान के परवाह नहीं चाहिए दरोगा। हाँ। एक झन ला काबर मारबे दरोगा? हाँ। मोर बेटी ला मारबे त ये दुख ला मैं नहीं देख सकूं दरोगा। अब मोला मारबे त मोर बेटी दुनिया में एके झन नहीं जी सके। ओकर ले एक काम कर। का काम? हमन महतारी बेटी कर बैठत हन, चला कतका मरिया ते। चला। चल। महतारी बेटी ल तुमला दोनों कोई संघरा धसाहूं मैं हा। सुखिया। काय? मैं थोड़ा अलग टाइप के आदमी हरहूं वो। अब का अलग टाइप के आदमी हस? मारे के पहिली 5 मिनट समय देथों। कुछु खाए के विचार हे? आलू गुंडा, भजिया, गुलाब जामुन, चमचम, रसगुल्ला। अब मरे बर काला खाबो? मत खा। अरे लॉलीपॉप, एक आध झन अउ टुरा मन से मिलबे, मिलबे तोर आखिरी तमन्ना पूरा कर दूं मैं। एकरो बुद्धि सठिया गे। सुखिया। काय? मरे बर तैयार हो? तैयार हन, तभे त बैठन का। ले तैयार हो जा त। तुमन तो महतारी बेटी दोनों कोई संघरा बैठ गे रहेव या। मैं जान रे भैया, हाँ। ते हमन ला मारे बर नहीं आहस, हमन ला बचाए बर आहस। सुखिया। हाँ। दाऊ जी कथे, हाँ। अरे दरोगा, वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे, हाँ। ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही। हाँ। तेकर ले एक काम करवा दे, ये 2 लाख रुपया देत हों, अउ बाहर से गुंडा बुलवा लेबे, महतारी बेटी ल जान समेत मरवा देबे कथे। हाँ। बाहर से गुंडा आतिस सुखिया, ते महतारी बेटी सहित के धसा देतिस या। सही बात हे भैया, ते रहि गेस तब ये महतारी बेटी के जान ह बांच गे भैया। फेर हाँ, ये बालोद थाना में मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आहे, चलो चार पहर रात ल ओकरे घर रुकबो, चलो, चलो। ए, देखत हस रोशनी, ए दरोगा ले एकर मारत नहीं बनत हे, त कते कर गुंडा पोस के रखे हो काज बेटी, चल हमन एकर बात में नहीं आ, चल। ए सुखिया! काय? कहाँ जात तुमन ह? हमन अपन रास्ता में जात हन। चलो पीपर छेड़ी के नहर में लेके धसाहूं तुमला। हमन तोरे संग जाबो भैया। मोर संग जाहू ना? हाँ भैया। ये सुखिया। हाँ। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना। तोला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। तोला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। ये भैया। कोन जी? ए साहू साहब घर के दे मेर हे गा? अच्छा, साहू साहब के क्वार्टर ल पूछे गा? आप मन क्वार्टर घलो रखथो का? आप मन कइसे समझथो गा? हमें हाँ वो महुआ हे ते मसाला हे ते मसाला के ल दे। हाँ। प्लेन हे ते प्लेन के ल दे गा। संतरी चलही, संतरी हे। हैं? संतरी चलही। वो मंत्री बन जाथो दादा, संतरी मत दे। कुछ भी कुछ समझ लेथस गा। तैं का? अरे साहब मन के रहे के मकान ल क्वार्टर बोले जाथे भैया। अरे मैं पीएच के क्वार्टर कथे का कहत रहेंव भैया? भारी हदरहा किसम के हस गा, लेकिन दारू के मामला में। वाह, वो काय मिली ते मैं धसाएंव सीधा, बिना पानी के। वो मन दिखत नहीं भैया। हाँ? मन दिखत तेकर जस्ट साइड में हे गा। मन दिखत तेकर साइड में भैया? हाँ। हव गा। ए सुखिया। हाँ भैया। वहाँ मंच कर साइड में हे कथे वो। वहाँ तो साइड में गा। काया ला छोड़ के काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। ए साहब, ए साहब। हाँ, कौन है जी? अरे, मैं तोर बचपन के संगवारी बोलत हूँ साहब। देखो यार, हमारा यहाँ कोई साथी नहीं रहता और हमें अच्छी तरह से याद है कि साहब लोगों के साथ उठने बैठने और खाने पीने के लिए मिलता है ना, इसीलिए कई लोग दोस्ती बनाने के लिए आ जाते हैं यहाँ पे। चले जाओ यहाँ से। हाँ, मैं खवैया पियैया असन लगत हूँ। वो दिन के वादा ल भुला गेस का जी? वो दिन के वादा, धीरज धर्म मित्र अउ नारी, आपत काल परखियो चारी, काय केहेच के? ये सुखिया। हाँ भैया। ये तोपचंद अपन आप ला का समझथे? चल, इकर घर एक मिनट नहीं रहा। चल भैया, चल, चल, चल। धीरज धर्म मित्र अउ नारी, अरे ये बात आदमी निपानी वाले छोटू लाल से बोले रहे हूँ। ये कहीं वही छोटू लाल तो नहीं होही, जे आज मोर दरवाजा में आके आवाज लगाथे? चल, चल के देखना चाहिए। ए छोटू लाल। चुप रे, सेखिया। हाँ भैया। अरे डिप्टी में रहता थे, डिप्टी में, घर में तुम पावर बात आता। कैसे करबे भाई, मैं अंदर में रहेंव, ते बाहर से आवाज लगाएस ना, तेकर वजह से तोर आवाज ला नहीं परख पाएंव। अच्छा, ते अंदर वाला हो गे, मैं बाहर वाला हो गेंव। ते नाराज कर लेस भैया। का नाराज नहीं करही जी? आ भैया या। तोर बुलाए में, अरे तोर घर पानी नहीं रखों रे, पानी नहीं रखों। अच्छा। यहाँ तक एक गिलास पानी नहीं पियों। अरे? भले चाहा पी लूँ। देख छोटूलाल, अगर छोटे भाई के सामने में अगर बड़े भाई गलती करथे, ओकर गलती क्षमा करे लगथे कथे मोर भाई, तैं मोर गलती ला क्षमा नहीं करस छोटूलाल। आ भैया या। चला वो सुखिया। चल भैया, बलावत हे गा। कैसनो करके तोर बेटी के जिंदगी बन जाए। हाँ भैया। आ, आ, आ। ए छोटूलाल, आई? कैसे आना होइस मोर भाई? ये रेंगत आना होइस मोर भाई। अरे रेंगत आहस तेला त मैं जान गेंव। हाँ। ऐसे का काम ले आहस बताबे? ये सुखिया हे। ए कहीं वही सुखिया तो नहीं होही? जेकर पति देव आज ले घर छोड़ के गे, घर वापस नहीं आए। अच्छा, एकर ऊपर अइसन का विपत्ति आगे मोर भाई? ये सुखिया के लड़की। ये लड़की हे? ये लड़की। हाँ। अउ दाऊ के लड़का। अच्छा। ये मन रायपुर जवैया रहिसे। हाँ। अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करैया रहिसे। अच्छा। ये बात ला दाऊ जी जान डरिस। अच्छा। त कथे, का? अरे दरोगा, हाँ। वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे। हाँ। ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी मिल जाही। अच्छा। तेकर ले छे काम कर दे। का काम? ये 2 लाख रुपया देथों। हाँ। अउ 2 एकड़ जमीन देथों। महतारी बेटी ल जान समेत मार दे किहिस। त मारे बर तोर करा लाहूं। 1-1 लाख रुपया पाबो।